अपना यूट्यूब चैनल रियल म्यूजिक स्टूडियो लाइक सब्सक्राइब और बेल घंटी को दबाना ना भूलें। कॉन्टैक्ट नंबर 7631565693। सरस्वती मैया दुआरे सरस्वती मैया सरस्वती मैया दुआरे सरस्वती मैया सरस्वती मैया आसन सजाई के चूना लगाई के पूजा करब माई पंडाल में आई के दुखिया पर करी ले भलैया दुआरी है सरस्वती मैया जुटल बा सब इकठैया दुआरी है सरस्वती मैया आसन सजाई के चूना लगाई के पूजा करब माई पंडाल में आई के दुखिया पर करी ले भलैया दुआरे है सरस्वती मैया जुटल बा सब इकठैया दुआरे है सरस्वती मैया सरस्वती मैया दुआरे है सरस्वती मैया सरस्वती मैया दुआरे है सरस्वती मैया डीजे ज्योति प्रकाश सरस्वती मैया दुआरे है सरस्वती मैया हाथे किताब बाटे हंस के सवारी विद्या के देवी होई मोड़ मैयारी विद्या के देवी होई मोड़ मैयारी हाथे किताब बाटे हंस के सवारी विद्या के देवी होई मोड़ मैयारी एक हाथे बिना पूजे हाथ में पून बा जल्दी से अली माई विद्यार्थी का भूल बा करबू जब उन करे पैया दुआरी है सरस्वती मैया जुटल बा सब इकठैया दुआरी है सरस्वती मैया सरस्वती मैया दुआरी है सरस्वती मैया सरस्वती मैया दुआरे है सरस्वती मैया सरस्वती मैया दुआरे है सरस्वती मैया पौआ में पायल छनन छनन बाजे मैया सरस्वती के रूप निकलागे पौआ में पायल छनन छनन बाजे मैया सरस्वती के रूप निकलागे सजल पंडाल में सब डीजे बजावता माई के ध्यान धके अर्जी लगावता करिहन जब उन करे पैया दुआरी है सरस्वती मैया जुटल बा सब इकठैया दुआरी है सरस्वती मैया सरस्वती मैया दुआरे है सरस्वती मैया डीजे ज्योति प्रकाश सरस्वती मैया दुआरे है सरस्वती मैया सरस्वती मैया दुआरे है सरस्वती मैया वकील दीपचंद सारा कैले बा तैयारी प्रेम परवाना के होइया सवारी प्रेम परवाना के होइया सवारी अमित पिंकेश सारा कैले बा तैयारी रूपेश बिहारी के होइया सवारी ओके मगन सबटा बाजा बजावता श्यामल प्रेमिका के भजन सुनावता करी ले उने कर पूजैया दुआरी है सरस्वती मैया जुटल बा सब इकठैया दुआरी है सरस्वती मैया आसन सजाई के चूना लगाई के पूजा करब माई पंडाल में आई के दुखिया पर करी ले भलैया दुआरी है सरस्वती मैया जुटल बा सब इकठैया दुआरी है सरस्वती मैया आसन सजाई के चूना लगाई के पूजा करब माई पंडाल में आई के दुखिया पर करी ले भलैया दुआरे है सरस्वती मैया जुटल बा सब इकठैया दुआरे है सरस्वती मैया।